नमस्कार प्रणाम। हमें राघवेंद्र स्वागत बा आप सबके इन खबर के भोजपुरी चैनल पे। प्रदेश भाजपा अध्यक्ष भूपेंद्र चौधरी द्वारा पार्टी नेता, विभाग, प्रकोष्ठ और मोर्चा के पदाधिकारियों के साथ लोकसभा चुनाव के तैयारी में अभी से जुट जइले का आह्वान कल गई। पदाधिकारी लोगन से कहल गई कि मीडिया विभाग, सोशल मीडिया विभाग, आईटी, चुनाव प्रबंधन समेत सभी विभाग अपने अपने क्षेत्र में सर्वश्रेष्ठ कार्य करें। विभाग और प्रकोष्ठन के अधिकारी के साथ कम से कम 10 दिन और 10 स्थान पर विकसित भारत संकल्प की यात्रा में शामिल होखे लोग। वहीं मंगलवार के प्रदेश भाजपा मुख्यालय पर आयोजित बैठक में प्रदेश भाजपा अध्यक्ष द्वारा कहल गई कि जेकर जौन जिम्मेदारी जौने वर्ग खातिर बाटी, वर्ग में नियमित संवाद और संपर्क के साथ ही नमो ऐप पर सक्रिय रहते हुए कार्य कल जाओ। संगठन में जौन भी जिम्मेदारी तय कल गई बाटे ओके समय पर पूरा करे के बाद सभी पदाधिकारी और कार्यकर्ता नमो ऐप पर अपना अकाउंट बनावत हुए संगठनात्मक गतिविधि के साथ सक्रिय हो जाएं। प्रदेश अध्यक्ष द्वारा लोकसभा चुनाव में बूथ जीता तो चुनाव जीता के संकल्प के साथ काम कैले का मंत्र दिहल गए। उनके द्वारा कहल गई कि प्रधानमंत्री मोदी के तीसरी बार प्रधानमंत्री बनावे खातिर प्रत्येक पार्टी के पदाधिकारी और कार्यकर्ता के आज से ही जुट जाए के बाद प्रदेश अध्यक्ष द्वारा कहल गई कि सपा, बसपा सहित तमाम विपक्षी दल के सरकार के समय प्रत्येक सरकारी योजना जौन आवत रहे उ जाति और वर्ग विशेष के और वोट बैंक के ध्यान में रख के बनावल जात रहे और जौन भी योजना आवत रहे वो भ्रष्टाचार के भेंट चढ़त रहे। लेकिन आज का भाजपा सरकार बिना कोनो पक्षपात और भ्रष्टाचार के गरीबन का अधिकार उनके घर और उनके बैंक खाता तक पहुंचा रहल बाटे। भाजपा आज देश में सबसे बड़हन राजनीतिक ताकत बा। यही कारण से हमार जवाबदेही और जिम्मेदारी भी बड़ा बा। मोदी और योगी के नेतृत्व में सरकार जन जन के आत्मनिर्भरता खातिर कार्य कर रहल बिया। आपको बता दें कि उत्तर प्रदेश में अगर खासकर बात कल जाओ तो 80 के 80 लोकसभा सीट में जौना तरीका से कई एजेंसियन का ओपिनियन पोल आयल ओमें बीजेपी तब बाजी मारत हुए नजर आ रहल बिया। यानी कि एनडीए उत्तर प्रदेश में लगातार बढ़त बनावत हुए नजर आ रहल बिया। जौन ओपिनियन पोल आयल बाटे ओकरे हिसाब से अब ओपिनियन पोल देख के भाई इंडिया गठबंधन डर गईल बिया। खैर, बीजेपी जौन बा बूथ जीतो के मंत्र के साथ मिशन 2024 में कूद चुकल बाटे। आप सबका क्या राय बा? आप सब अपन राय कमेंट बॉक्स में जरूर बताइए।